वो बोले ना कि एक कमरा है जहाँ बच्चे पढ़े हैं, वो तो चलने के बाद 10-20 और हिसाब करो, शाबाश, जल्दी जल्दी। लाल मोहम्मद खास के लिए बॉयज स्कूल जैसे मौजूद हुई कुछ ॾींहं की धरती टीवी न्यूज़ से तफ़सीली रिपोर्ट नशर थी हुई त हिन स्कूल जी मुकम्मल तालाबंदी हुई। उन खां अलावा हिते को बि उस्ताद मौजूद कोन हो। ॿारनि जो मुस्तक़बिल तालीम दाव ते लॻल हो। अॼु असांखे इहो ॿुधाईंदे तव्हांखे ख़ुशी महसूस थी रही है त धरती टीवी न्यूज़ से तफ़सीली रिपोर्ट हलण खां पोइ हीअ स्कूल ॿीहर स्टार्ट थी वई आहे। हिते उस्ताद पहुची चुका आहिनि। धरती टीवी न्यूज़ जो इहो सिलसिलो जारी रहंदो। बहरहाल हिते मौजूद माण्हुनि खां अचो वीचार वठूं था त हुनजो चवणु छा आहे। ममदल साहब, क्या समझ रहे हैं, क्या सूरत बनी है धरती टीवी पर जो खबर नशर हुई, उसके बाद ये स्कूल ओपन हो गया है, टीचर पहुंच गया, आपके सवाल से क्या कहेंगे? जी, धरती टीवी जो इलाही शुक्रिया। जैं कुछ ॾींहं पहिरीं हिन स्कूल जी रिकॉर्डिंग करे स्टोरी हलाई हुई, हुन खां पोइ जेको इंतज़ामिया ते बि हिकिड़ो प्रेशर आयो ऐं हाणे हिन स्कूल में जेको आहे उहो उस्ताद पुॼी विया आहिनि ऐं उस्ताद सां गॾोगॾु ॿार बि वॾे शौक़ में वॾी तादाद में हिते अचनि पिया। ऐं जेको आहे मीडिया जो इहो ई रोल हुअणु खपे। जेका बि असांजे पाकिस्तान जी मीडिया आहे, ख़ुसूसन सिंधी मीडिया आहे, हुनखे जेको आहे धरती टीवी खे फॉलो करणु खपे त उहो कीअं अवामी मिसाइल ख़ुसूसन जेको आहे एजुकेशन जे हसास इशू ते उहो कमु करे रही आहे ऐं हुननि जे कम जो जेको आहे रिज़ल्ट बि नज़र अची रहियो आहे त जिते हुननि कवरेज कई अॼु उहे स्कूल खुलनि पिया ऐं आवाम खे बि खपे त उहो पंहिंजे ॻोठनि जे स्कूलनि जी बि इतला मीडिया वारनि खे ॾींदा ताकी उहो हुते जी रिपोर्टिंग करे सघनि। अगर कीअं न सम्झो ये धरती टीवी ते ख़बर हलण खां पोइ ये स्कूल खुली आहे, मास्टर बची वियो आहे, कीअं पिया महसूस करियो? तमामु ख़ुशी थी रही आहे ऐं असांजो मोहम्मद अली खटक साहब जी महिनत ऐं धरती टीवी वारनि जी महिनत तमामु सुठो रंग लाथो आहे ऐं असां ॻोठाणनि खे तमामु ख़ुशी थी रही आहे। कीअं पिया महसूस करियो धरती टीवी पारां जेको इहो ख़बर हलाई वई हुई कुझु ॾींहं अॻु, जंहिंखां पोइ ही उस्ताद पहुची चुका आहिनि ऐं स्कूल वरी रीओपन थियो आहे, हिन हवाले सां तव्हां छा चवंदा? साईं, असां धरती चैनल वारनि जा तमामु मशहूरु आहियूं। जेका जीअं कवरेज ॾिनी आहे उन कवरेज सां जेको इंतिज़ामिया ते असरु पियो, उन असर खां पोइ इहो थियो जो ही 6 महीना अॻु में स्कूल बंदि पियल हो, जंहिंमें को टीचर मौजूदु न हो। जॾहिं इहा धरती चैनल जी ख़बर हली उन खां पोइ उन इंतिज़ामिया ते प्रेशर पियो। अॼु उन्हनि टीचर मोकिलियो आहे ऐं टीचर बाक़ाइदा तमामु महिनत करे रहियो आहे, तमामु होशियारु टीचर आहे जेको असांजे ॿारनि खे पढ़ाए रहियो आहे। असांखे तमामु ख़ुशी थी आहे। सभिनी चैनल अदा असां शुक्रगुज़ार आहियूं, ख़ुसूसन धरती चैनल वारनि जा जिन असांजी इहा ख़बर हलाई करे अॼु असांजो स्कूल ओपन थी वियो आहे ऐं असां तमामु ख़ुशि आहियूं। साईं, तव्हां स्कूल में टीचर थी अपॉइंट थिया आहियो, कहिड़ा अञा मसइला आहिनि हिन स्कूल में तव्हां सम्झो था तो हल थियणु खपनि त जीअं ॿारनि जो मुस्तक़बिल वधीक रोशन थी सघे? एक्चुअली हिन स्कूल ते मूंखे 20 ॾींहं थिया आहिनि तक़रीबन। 20 ॾींहंनि दौरान जॾहिं अॻु में 2-3 महीननि खां स्कूल बंदि हो, छोकिरो हिकिड़ो कोन हो। 20 ॾींहं जी मुसलसिल जदोजहद जी कोशिश सां जेको छोकिरा काफ़ी कलेक्ट थिया आहिनि, तक़रीबन 70-80 छोकिरा कलेक्ट थी विया आहिनि। हाणे मसइलो इहो आहे त हिन में इंफ्रास्ट्रक्चर जी खोट आहे, यानी कि फर्नीचर कोन्हे, लाइट कोन्हे ऐं पाणी पीअण जो कोन्हे। हिन खां अलावा क्लासरूम जेको आहे सो फ़क़ति हिकिड़ो आहे असां वटि। ॿार जेके ज़्यादा आहिनि ऐं हिकिड़े क्लासरूम में असीं 6 क्लास गॾु वेही पढ़ायूं पिया, ऐं कची खां वठी 5 ताईं। कची 1, 2, 3, 4, 5 6 क्लास हिकिड़े क्लासरूम में पढ़णु ॾाढी मुश्किल आहे। हिन लाइ असांखे हीअ जो क्लासरूम जो डैमेज आहे हिनखे रिपेयर कराइणो वञे। हिन खां अलावा बि हिकिड़ो क्लासरूम ठाराइणो आहे त सुठी ॻाल्हि आहे। हुन खां अलावा फर्नीचर सां प्रोवाइड कयो वञे त जीअं ॿार सही तरीक़े सां जेको सो वेही सघनि। उनखे ॿारनि खे जेकॾहिं फैसिलिटी मिलंदी त उन हिसाब सां पढ़ी सघंदा। हिकिड़ी नंढड़ी बेंचुनि ते 5-8 ॼणा गॾिया वेठा आहिनि, हिकु ॿिए कछनि में वेठा आहिनि, हू किथे किताब रखनि, कीअं पढ़नि, कीअं उन लाइ ॾाढो मसइलो थिए थो। असीं धरती टीवी जा शुक्रगुज़ार आहियूं जेके जीअं असांखे उस्ताद ॾियारियो। हाणे उस्ताद अची वियो, असांजो उस्ताद बि सुठो ई उस्ताद असांखे पढ़ाए थो। असां इहे शुक्रगुज़ार रहूं था। धरती टीवी ज़िंदाबाद। धरती टीवी
असीं धरती टीवी जा शुक्रगुज़ार आहियूं। असांखे मोहम्मद अली खटक उस्ताद ॾियारियो आहे, असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे। एतिरा उस्ताद आया पर अहिड़ी कंहिं बि पढ़ाई न कई जेतिरे साईं रियाज़ मेमण पढ़ाई कई आहे। असीं हुन जा ॾाढा ख़ुशदार आहियूं। धरती टीवी ज़िंदाबाद। धरती टीवी असांखे जे मास्तर ॾिनो आहे मोहम्मद अली खटक जे धरती टीवी ज़िंदाबाद। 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 नाज़रीन तव्हां हिते मौजूद माण्हुनि जा वीचार ॿुधा, ॻोठाणनि जा वीचार ॿुधा। धरती टीवी न्यूज़ कुझु ॾींहं अॻु हिकु ख़बर तफ़सीली रिपोर्ट असां सां हलाई हुई हिन स्कूल जी, जंहिंमें इहो ॿुधायो वियो हो त हिन स्कूल में मुकमल तालाबंदी हुई 5-6 महीननि खां या उनखां वधीक अरसे खां। को बि उस्ताद मौजूदु न हो, ॿारनि जी ज़िंदगी दाव ते लॻल हुई। अॼु असांखे तमामु घणी ख़ुशी थी रही आहे। असीं अॼु उन ई ॻोठ ते बीठल हुआसीं जिते ॿारनि तव्हांखे पंहिंजा वीचार ॿुधाया, उस्ताद पंहिंजा मसइला ॿुधाया त अञा ज़रूरत आहे त हिन पासे में जेको ॿियो कमिरो आहे हिन जी को सार संभाल कई वञे या इन खां अलावा हिकिड़ो ॿियो कमिरो ठाराए ॾिनो वञे। फर्नीचर जे हवाले सां के सुठा इंतज़ाम कया वञनि त जीअं ॿार जेका 6 क्लासूं हिकिड़े ई कमरे में वेही पढ़नि था उहे घटि में घटि सुकून सां तालीम हासिल करे सघनि। कैमरामैन MS कुंभार सां गॾु सैयद गुलशाह, धरती टीवी ठठो।